राम राम सा, आज आपने बात केवूं मुई माँ री। तो मुई माँ किकर तो बिने दुख देवे और किकर बिन लड़का लड़की ने टोपान ले जावे वन में, वन में ले जा एन के फल फ्रूट खड़ान लेन आऊं। तो बां टाबरां ने किकर छोड़ावे एन किकर बारे कांई साथ में हुवे जिनी बात केवूं। आखिर में केवत में के नी, मारणे बीच तारणे बत्तो है। तो भगवान साथ में वे नी, तो किती मुई माँ मारी नी, तो बे नी मर सके। तो बे एड़ा राजी खुशी आवे, पाछो धन माल लेन आवे, एन किकर बाणी बात बणे जिनी बात केवूं। तो वो एक गांव हो, एक गांवड़ियो गांव, उठे एक किसान रेवे। किसान रेवे बू तो देखे वे नी, तो इतो मेहनत करे, इतनी मजूरी करे। बे बू रात दिन मेहनत करनिया। तो बेड़ी बेड़ी लारे लुगाई बू खेत बावे, पात बावे, हूड़ करे, हबाड़ करे। एन बू एड़ा ठाट पाट दोनों रेवे तो इत्ता रेवे हेज प्रेम। तो बे पूजीजेड़ा दो जणा बू। तो बू बारे लड़को एक लड़की, दो टाबर हा। दो बहन भाई हा। तो बू दो बहन भाई हा, तो आपरा दोनों बहन भाई एड़ा रेवे, बे रिल मिलन, माँ बाप काम धंधो करे। पिताजी कणे बू लकड़ियां ही बेचे, कणे घरो ही धंधो करे। तो आगे की धंधा घणा हा कोनी बू। हमें तो कई आपा छावा जट रह सकां, कई अपारा हाथ रो हुनर है, आगे की तो काम धंधो हो कोई, के तो खेत रो, दूजो धंधो की हो कोनी, के लकड़ियां बेचो, एन पेटो चूणो करो। तो बू यूं करता करता हमें चौमासो आयो पाछो, एन बू बे हूड़ उबाल करन जावे। जेठ रो महीनो, धणी लुगाई दोनों ही जावे। तो बू लुगाई ने हेजो हुयो, तावड़ो पड़ियो, हेजो हुयो, बे लुगाई तो खत्म है। हमें बे दो बहन भाई, तो बू बे दोनों बहन भाई कासा 6-6, 7-7, 10-10 बर रा हा। भाई 10 बर रो, बहन 7 बर री। तो बे डाडे तो इन्यो डाडे ज्यूं डाडे। पिताजी जो लकड़ियां लियोड़ा बेचने वास्ते। बे टाबर दोनों ही खन्ने। माँ ने हेलो पाड़े, माँ उठे, माँ उठे। तो माँ खेड़ी हेठ हेवे तो उठे, कांई उठे। बे लई हमजे कोनी। बे टाबर माथे पड़े जगावे माँ ने, तो कांई जागे, बा तो ही कोनी लाणा। तो आड़ोसी पड़ोसी बू हुड़ो बड़ तो हेंग दुनिया ही करन जावे। थाने ठा ईज है भाई, जेठ बैसाख रो महीनो लागता ही खेत हमारे कमतर करे, जण भगवान अपन खेत में घणो ही निपजे। जण बू यूं करता करता बे टाबरिया दोनों डाडे, वो धणी तो आपरे गियोड़ो लकड़ियां बेचने, आथण आवे लई घरे। आड़ोसी पड़ोसी बू हिड़ो हबाल करता नाटा। बे कियो रे दो टाबरिया डाडे। एन आज के कांई हुयो आर्ग, ए टाबर क्यों रोवे? तो वो आड़ोसी पड़ोसी जान देखे लुगाई ने, बे तो कियो रे या तो जाती। तो टाबरां ने टोपाया बू। कियो रे भाई, के हाँ, के थे घरे जावो, थारे माँ री हरदा कोनी, मैं बतान आवां के। सपा का हमें टाबरां ने लायन किकर केवे के भाई थारी माँ जाती री। तो बू बे हमें आगे कांई हा साधन, छकड़ियां। छकड़ियां ही बैलगाड़ियां। तो बू बैलगाड़ी रे माथे छकड़ी माथे घाल एन टाबरां रवाने कर रे। टाबरां ने ले जावे बू घरे, एन बी लुगाई ने ले जान आंगणा हुआण। बुनो धणी आवे बू। लोग दुनिया कियो रे रस्ता मती को बापड़ा ने। दोरो जी घर लेणो, कोई को मती। तो बू बिने घर में डाडण आलो कुण? बे दो टाबर ज रोवण आला। हमें बू एन घरे हरद आयो। एन मिनखां ने देख के बैठा ने वो मन में विचार करियो रे, आज मारे घरे कांई हुयो के? इता मिनख किकर? तो बू थामा दौड़न कियो रे भाई, थारी लुगाई जाती। एन बू बिनी तो जमी पगां हेठू किसक। धरती न आसमान के भेळा हैगा। ए भला भगवान, मारा बिचिया ने कुण पाली? एन मारो धणी धोड़ी कुण? तो चिंता करे तो बू बोई करे, एन रोवे तो बोई। तो बू आड़ोसी पड़ोसी बिने बोलो राखियो के भाई तू बोलो रे, मरिया लार मरीजे कोनी। के चांदो न के बींद, तो मारी अध बीच में लुगाई जावती री, जण मैं तो रोवणा री छूं। बूढ़ी हती, हैं जाती रहती नी तो मने तो कोनी आतो। हमें मारा टाबरां रो धणी धोरी कुण है के? तो कियो हेंग बात है, ई धरती पड़िया धरती रे कोनी। हैं थू बेटी रे बा बोलो रे, इने हलाओ चलो करां इने, के इने दाग देन आवां। एन तू बोलो रेवे तो कोई। तो बू विने बोलो राखियो। एन विने हलाओ चलो करन दाग देन आई। हमें बे टाबरिया दो पूत, छोरो न छोरी, बे टाबर रोवे। घड़ी घड़ी में आवे ने, ओ पापा जी, मारी माँ कणा आई? वो 10 बरां आलो हमजे लई, बा 6-7 बरां आली भळे आवे ने पूछे। तो बे लुगाई आड़ोसणे पड़ोसणे बिने लेगा नी, जित अठी अठी लेगा टाबरां ने, के भाई बताओ मती। तो बे टाबर डाडे तो बेई। तो बाप के बेटा चिंता मती कर, थारी माँ आवण आली है। कणे के पीर गी, कणे के अड़ने गी, तो टाबर भूले तो है ही है बू। यूं करता करता बू 12 दिन बीत गा, एन लारे यूजड़ो कर दियो। बामणां बिरामणां जिमाई दिया, पाव पाणी कर। हमें बू यूं करता करता आड़ोसी पड़ोसी भला घणा ही बापड़ा। तो आड़ोसी पड़ोसी कह रे गेला के हाँ, के भाई थारे हम नी वे नी, तो 12 महीना 6 महीना हैगा। थारी लुगाई जाती री, थारे थूं के हगई एक पण कर दां। बो के भाई मैं तो एक लगान लागता ही दुख करूं कोई। मारे हारे बेटो मोटो होयोड़ो 10 बर रो, 10 बर हेड़े मारे बहू आजी, मारे तो लुगाई रड़ाव है कोई। तो कियो गेला लुगाई आई नी। भाई लुगाई आजी थारे तो भली बेटा री बहू आजी तो काई यही। थारे तो लुगाई यही जणे यही भाई इन छोरी री देखभाल करी, एन बहू नी परोटी, थू मिनख काई करी। तो बू लगू डोर पत्थर काटे। हरदम हमजावे जणे हमजे तो ही जे। वो कोई बूढ़ो थोड़ी हो लई। तो कियो बता मन हेगो तो रिश्तो कर। तो बू आड़ोसी पाड़ी फिर फिरा रिश्तो करियो। एन बाणू वादा करिया के भाई छोरो न छोरी दो है धके। भाई दुख देवो नी जण तो भाई थां टाबर लेवां, एन नी जण लेवां कोई। तो वो बिने नेड़े नेड़े चौकड़ा रे माई सबां ने ठा है बाई झगड़ू घणी। बिने कोई लेतो कोई। बूटे कई बे माँ बाप झूठ बोल। कियो भाई मारी बाई हमजणी घणी है। इत्ती देखी बारलो फीड़ो देखे कोनी। एने थारा टाबरां ने परोटे जेड़ी। उठे हाच बोलिया कोनी, के जे हाच बोलां तो इने ले जावे कोनी। एन अपर छाती माती ने बाई कोई ले जावे। एन ए तो मुंह गटी बाईसा दली के। एने बुरी खुरी बात तो बू देखते ही रो। एक केवा जटे चार केवे जण जक पड़े बिने। तो बिने तो कोई हाथ घाले कोई नी। जण माँ बाप जाणियो रे आयोड़ो अवसर क्यों गमावां? धके छोरो न छोरी है, एन ओ धणी ले जाई, एन कंवारो इने कोई ले जावे कोई। इन ले जावे, इन तो हेंग हुणे चेरू मेर के। जो बाई लड़ो, बाई लड़ो। बा बू आगला धणी ने छोड़न आयोड़ी ही। बा धके छोड़न आई न कियो के भाई मारी बेटी घणी हमजणी है, आगे दारूड़ियो मिलगो, एने मारी बाई ने छोड़, जको थे ले जाओ के। तो राजी खुशी हीक दे। राजी खुशी हीक दी बू, एन बा तो आई कोनी। दो चार बार तो री हुदी। एने 5-6 महीना आवणी हरू हुई। एने बिने दळियो उठियो तो बोईज। बिने छाती कूटो लागो के दो छोरा छोरी धणी ने के अन्न काढो है के अन्न एक गेली नारी आण वास्ते थने मैं लायो। एन अन्न कीजे काढूं भाई मारा टाबरिया ने, के मने ए टाबर हावे को। बू बाण टाबरां करम देखो जो हथकालियो हाथे पड़े नी, तो वो हथकालियो पड़े। धानी हाथ आवे, कोई अड़ोसी घर आवे नी, पड़ोसी घर आवे नी। तो कणे मुट्ठी लावे, कणे धोबो लावे, वो बाप बापड़ो फिर फिरा लकड़ियां बेचन लावे हेजड़ो ही। तो टाबरां दलिया राबड़ी वो बाप खुद करन देवे। तो बा माँ तो बू मरिया ही काम धंधो करे नी, बा तो रूंगली घालेड़ी तो बाईज। के इतो काल पड़ेड़ो, एने मैं थारे घरो धंधो करूँ कोई। बा नितरो लड़ाया करे। तो एक दिन बू काई हुयो के बाप कियो रे, हमें काई करां, जीवणो ही हराम कर दियो। एन हम नहीं, ये टाबरां ने कटे कटे छोड़न आवां के। किनी गले घालां, ने कटे छोड़न आवां। तो वो दिन बदियो, एन बे टाबर दोनों नींद में हुता। एन बा तो हगई भळे झगड़ो मांड। पति देव लड़े, के हुणो के नी हुणो? कियो काई? के 2 दिन देऊं थाने के छूट, 2 दिन रे मांई के तो टाबरां ने काढ़ देजो। ए नी जणे मैं तो म्हारे घरे, मैं तो म्हारे पाछी जाऊं, रूं कोनी के। हैं? के मैं तो रूं को। तो वो मन में जाणियो के भाई आ जाई तो ही भूंडो, टाबरां ने काढूं तो ही भूंडो। तो मन में विचार करियो के हुणे गेली नार हाका मती कर, दिन उगी नी, जण मैं टाबरां लेन जाऊं पोटा ठगान, चोको मैं बन में ले जान छोड़न आऊं। जो बन में नी तो बाने रस्तो लादे, ए नी पाछा। वो नैनकियो लड़को वो है नी 10 बरां आळो, बा बाई तो लाण छोटी जी, वो लड़को हुणे हूतो हूतो। कियो रे, हमें कासो हेगो 10-12 बरां रो। के पिताजी रो तो ओ दुख, आ माँ लड़े, आपां हूँ लड़े, एन बाप हूँ लड़े। बाप बड़ो दुखी है के जको आपां ने नी आई तो काले छोड़न आई, पण छोड़न भली आवो, म्हे पाछा आवां जड़ा हां के। कुण के बे लड़को लड़की मन में होचे, पाछा आवां जड़ा हां के। तो वो दिन उगो, एन वो लड़को हमज्योड़ो हो। तो वो अठी अठी फिरे, एन बे धोळा धोळा कांकरा उठावे, हैं जेब में भरे। मेरे बाप ने ठा कोनी के वो कांकरा काई करी। वो तो बू गिलगिचिया न कांकरा न हेंठ जेब भर रे। तो कियो रे बेटा, के हाँ, के काळ पड़गो, हतकाळियो, थे धापो हो कोनी, एन थाने बन में लिजूं के। जको राजा सा रो है के बाग, जको बन फळ घणे लागोड़ा, थे खाओ, थाने कोई पाले को है के कोई नी पाले, थे धाप धाप न खाजो के। तो वो लड़को आपरे जेब भरेड़ी भाटां ऊं, बाप तो बे धके धके, एन बेन भी दोनों ही, बेन ने वो कियो कोनी के भाई आपां ने बन में छोड़न आई। तो वो ज्यूं बेतो गियो, कासे दे दे 20-20 पावड़ो, वो ज्यूं ज्यूं नाखतो गियो कांकरा, बे धोळा धोळा कांकरा, मारग मारग नाखतो गियो, बेतो गियो, नाखतो गियो, बाप रे हाथे जातो गियो। वो ओळखणो मारग कर दियो के भाई आपां हां टाबर, आवां तो पाछा कीकर आवां। तो वो वे जावे न वो तो आपरे बाप कियो बेटा, कियो काई, के मैं तो एगो कायो, वो बाग देखे हामी। थे उठे जाता रो, बन फळ खाय, धापन जको थाने के अलबत म्हारे के टाबर भूखा मरे, म्हारो जीव दुख पावे। बेटा ने ठा है के पिताजी ते मार भरमाया एड़ा, पण आपां काई पेट भर लेवां, आथणा पाछा जाता। तो बू बे टाबर तो आपरे बन फळ खावणे लागा। एन बाप तो रवाने हियो, बूंटी थारा कान। वो तो दिन बत्ते घरे आय। बे राणी सा बढ़िया आपरे रोटा पकावे। मौज बिराजिया, हदी दळियो रांधे, वो गरदणी। उण दिन कोडू आप रोटी इतनी बाजरी जको पीसी, पीस न होगरा करिया। एक होगरो धणी रे करियो, एक आपरे करियो। फळियां रो साग रांध। एन वो धणी आयो, कियो आओ पतिव्रता रोटी जीम लो। धणी मन में होचे के देख आ माँ है, दुष्टण पापण हितेरण, ए माँ एड़ी किनी मती आजो। म्हारा बिचिया ने तो बारे कढवाड़िया, एन मने के रोटी जीम ले। किने रोटी भावे, म्हारे तो जीव झगड़ा लगा काटा, शेर खाई, नार खाई, बगेरा खाई। हे भगवान, म्हारा बिचिया ने मरण देजे मती। एन कटे ये तो रूंखड़ा में चढ़ाई। वो तो यूं करे, तो के हुणियो के नी हुणियो? के मैं हुण लियो, तू जीम ले। के जण थे जीम लो। के मने भाई तो मैं जीम लेऊं, मैं तो म्हारा फळ फ्रूट खायो जो मने भूख है को। जण बोले, ओळावो ले लियो, रोटी किने भावे? एन वो तो ओळावो लियोड़ो, बे टाबरिया जको भीर या दिन बदियो न कियो रे पिताजी आया कोनी। के बा डरी लड़की, कियो ए भाई मने डर लागे रे। के डर मती बच्ची तू, तू बेन डर मती, मैं भाई हाथे हूँ के। तो आपां कड़ने आला के, कड़ने घर है, कड़ने नी है। के आपां घरे आला, ए बा तू तो छोटो, मैं छोटी, कड़ने रस्तो ला दी, पिताजी कड़ने गया। के तू चिंता मती कर, वो तो रस्ते रस्ते बू कांकरा नाकेड़ा नी, बिने होय, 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 दिन बदियो अंधारो पड़ियो घरे आय। बाप तो बैठो नींद ले कोनी, बुनो तो जीव उठड़ो, एन बे माजी नींद में फूंपाड़। एन टाबरिया आने हेलो पाड़ियो, पापा जी, मम्मी जी। पापा जी दौड़न बारे आया, दोनों ने कालजा में घालिया। ए बेटा, थाने छोड़न आई गो, मैं भूल गो के। मैं कियो टाबरिया लारे आजी, एन मैं तो धके आय। यूं बातां करे, एन के बा हुणियो। ओहो, ओ तो धणी धोखो करियो के। ओ तो जाल कर। एन भड़के मैं तो टाबरिया ने छोड़न आई गो। एन ए टाबर पाछा आय। पण दिन उगन तो पछे देखो, काई वे के, काई बातां बणे। हमें बू दिन उगन बा तो भळे झगड़ो करे, के जवान टाबरां छोड़ ना, वो काई जीमो वठे। फल फ्रूट आज खाए जो बठे भळे खाई ले के। तो बू हगी भूखो तीरो धणी लेन भी रियो बापड़ो। के हालो भाई हमें पाछा हालां के कांकड़ में, जो थाने जिमा लाऊं। तो बे टाबर बू हमें थाने ठा ई माई बीचे खाई बती है। तो टाबर बे राजी येड़ा, कियो रे काली फल फ्रूट घणा ही खाया, आज भळे धाप धाप न खावां, हे रस्तो जाणा, पाछा आई। हमें बू बे टाबर भी रेगा कोडे कोडे। तो बू बे बोर री गुठलियां वे नी, बोर वे जो बे कासाई जो धोबो बरी वो लड़को जेब में घाल लिया। के ए नाख दे हरद हरद खाता जावां न बेता, इन हरद पाछा जावां। तो बू हगी बाप लेन गियो उड़ने। वो तो आप ले जान फल फ्रूटां में छोड़, जाओ बेटा खाई लो के। थे धाप धाप खाई लो, रस्तो जाणो ही जो, एन पाछा आई। तो कियो पिताजी हमें मैं जाणा। के वा जणा होच मती। पिताजी तो पाछा आयगा बू। हगी रोटा पकावे बैठी बैठी बा तो। वो छोड़ न आयो, मन में विचार करियो, आवता आवता बे बोर री गुठलियां उठाई। कियो भाई भळे टाबर राजी, पाछा तो भळे पर गांधो है, राते ही घणी कइश करी। एन भळे नाटक करी हमार तो अन्नाप करी ने टाबर फल फ्रूट खाबो करी। एन बेटा खन्ने पाणी घणो ही, एन बाग रे माई फल फ्रूट घणो ही है, जिते मोटा है। एन इनु कुण पूग आवे शक्ति हूँ के? दे पांचा हाथा में हंभाळ लेवां अटान। तो वो उठाई ली गुठलियां, दिन बदियो न बा लड़की कियो भैया के हाँ के अठे नार वगैरह री बोली आवे, घरे हालो के। के हैं के घरे हालो, पिताजी तो गी परा। तो कियो हाल बेन तू डर मती, मैं थने ले। तो बू बे बोर री गुठलियां निंगे ही नी आवे। हगली चुगली न मिने डर लागो रे भला भगवान, केड़ा काम करिया। आज तो कोई जिनावर हा जको खाय, हमें के रस्ते हालां? तो बू भाई बू छाती आलो हो। हेंठ छाती करी, कियो खाई तो खाजी, ए रेवां तो रे जावां। अपारी माँ ही जो कोई गी परी, एन ओ बाप माँ लार बिक, अपारो कोई धणी न कोई धोरी। तो वो मन में विचार लियो, लड़की ने वो केवे कोनी। तो कियो बेन तू डर मती, मैं थारे भाई हाथे हूँ। के भाई अपारो घर लादे कोनी, मैं माँ बिना रूं नी, बा है जेड़ी माँ ही, अपन तो माँ ही जे। के बेन काई करे, बा तो लड़े ठोके रोजीना आपां ने, एन हेंग दिन काम करावे। तू चिंता मत कर, आज बाग में रे। के नी, नी, अठे नी रेऊं, टाबर बाळ अठे, डर लागे। तो के डर लागे नी, तो वो भाकर दिखे के, बिन भाकर पहाड़े माथे हाल जावां के। हैं के भाकर पहाड़े माथे हाल। नार बगेरो आई नी तो आपां भाटो टेक देवां माथे। तू डर मती। एन बू लड़को लेन जावे पहाड़े माथे। हाका करे नी, दोनों बेन भी होळो होळो जावे। के कोई नार आ जाला, शेर आ जाला, वगैरह आ जाला। बोला तो। तो बू बे यूं जावे, धके भाकर माथे चढ़। दो गीड़ा पड़िया जो एक गीड़ा माथे आप चढ़ गो, एक माथे के बेन थू बैठ जा। बेन के भाई मैं बेहूं कोनी, डर लागे मने। हैं के मैं बेहूं कोनी, डर लागे, बे शेर दडू के, बे नार दडू के, हमें बा लड़की डरे तो बाई ज। तो कियो बेन तू चिंता मती कर, थने मैं नी खाऊं दूं। जे नार बगेरो आए नी, तो मैं भाटा पटक मार दूं। के भाई थारू कहूँ मारी, तू तो छोटो है, मैं ही छोटी हूँ। हमें काई करां न काई नी करां। एने हाथ जोड़े, ए माँ, तू मरी जकी माँ मारी सहाय करजे। ए मरी माँ जकी तू मारी सहाय करजे। तो बू बाने छोटी एक भाकर पहाड़ रे में दिख्यो चानणो। एने कियो रे, बो चानणो दिखे के। उठे हाल जावां, कोई कोई मानखा दे है। जो इन भाकर पहाड़े में हाल जावां, अठे आपां बच। भाई, अठे नार वगैरह दडू के, एन तू डरे, ले हाल उठे हालां। चानणा में हाल। हमें वो चानणा में आवे, तो देखो उड़नू बचिया तो उड़ धके। भळे मौत री खाडी। एने बे टाबर आवे लाई, धके आन देखे, बा देखी वे तो राक्षसणी। धके। राक्षसणी हा, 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 हंसी। डग, डग, डग हंसी ने कियो एक बुलाया दो आया, एक धके आयोड़ो, तीन बक आयोड़ा है के। बा मन में करे विचार। तो कियो हमें बे डरिया दोनों। के कठूं आया? बोलो। बा आपरो रूप आगे बताई दियो, आपरो वो पहले राक्षसणी आलो वो मेट दियो ना, आपरो अपण जेड़ो रूप कर लियो। बा जादूगरणी बू। बा आपरे कियो के भाई मने बताओ थे की जगह। तो बे मांड बात बताई लड़का बू के माँ ओ दुख पड़गो माण मायने, माँ भाकर माँ चढ़िया, एन डरता माँ जाण नार वगैरह खाय। एन थारे अठे लाइट नी गई जो म्हे अठे आयगा। तो कियो छो आया, थे तो आराम हो जावो, चिंता करो मती। ए दूध री गिलास देऊं जो पी लो के। एन फर फरूट थारे घालड़ा जिन मायने खोजिया में, ए थे जीम लेवो न अठे आराम हो जावो। एक लड़को भले धके बैठो, थे तीन हुई। वो राजकुमार बू राजा रो, तो बिनी बा उठे आई गई, एड़ी हालत हुई। वो ही लड़को उठे आई। हमें बू बा राक्षसणी राजी हुई। बा बू जावे बारे ने बा रूप बणायो राक्षसा रो। कियो फिर घूमन आऊं, पाछी आऊं नार बध कर। बा गी बू फिरने घूमने, एने बे लड़का देख्या लारे आन, कियो रे या तो राक्षसणी है। है के या तो राक्षसणी अपन मार। के जणा काई करां मैं उपाय? तो बिन पूछ्यो, राजकुमार थू क्यों आयो? के भाई मैं तो रस्तो भटक गो, एने फिरतो घूमतो अड़ने आय। मारे पिताजी ना दी के भाई थू मत जा। मारे कने घणो घोड़ो हो, पण मारे दोस्तां दे दियो। मारा दोस्त ने लादो कोनी, मैं तो अठे आय। बिन रो बदाणो। जणा में परतीना री मौत आयगी। तो के करां तो काई करां? राक्षसणी रे देखो निंग करो अड़ने काई साजन दिखे। तो बे ऊपरे यूं अड़ने जोयो, अड़ने जोयो, गुफा रे माई मोटी तलवार टंकी बू ऊपरे। बा तलवार जो जादू री बू। हमें बू बाबा टंकी क्या निंगे आई बिन लारू आया लड़को लड़की। बिन निंगे आई। कियो रे आ है मौत री है जकी के। है के आई जे तलवार पाड़ो हेटी। हमें कियो के भाई ऊपर कीकर पाड़ां, हाथ ही नी पहुंचे। तो कियो भाई मैं तो ऊबो अठे, थे ऊबा मारे खावा माथे। बिने ऊपरे बिन राजकुमार ने खावा माथे चढ़ायो, तो हाथ पहुंचे कोनी। के भाई हाल ही हाथ नी पहुंचे। के चिंता मत कर, मारी बहन है हाल। मारी बहन ने मैं झिलूं, बलवान टाबर हो बू। बहन ने झिली तीन लड़ा बणे। ऊपरे बा तलवार उठाई, बा बहन के मारू तो हम्बे कोनी। जादू री तलवार। तो कियो नीची नाख। बा नीची नाख। नीची नाखी बे तीनों भाई कियो हेटे उतरिया दोनों तीनों। कियो हमें, के हमें काई आप बार पहाड़िया में लुकाई दो क्या तलवार। है के पहाड़िया में घाल। पाछा आन हो जाओ के। बे बू लेवरा तीनों हम्बा, एन बारे पहाड़िया गुफा में घाल लुकाई। लुकाई न बा आई राक्षसणी। बू ने भक्षण बारे हाथ आई गो। बा पाछी आई बू न बा धापन आई। कियो रे टाबर हाल हुता ही जी। बा बळ पाछी गी। पाछी जान बू बिना मंत्र फेंके बा। जो दो भेड़िया बुलावे ऊपरू भेड़िया। बा, हाँ, भेड़ा। ऊपरू बुलावे बू मंत्र पढ़े, बे भेड़ा, हाँ, नीचे चप्पल बण है। बे मोचड़िया पैरां पग में, बे बण जावे। एन बा राक्षसणी मोचड़िया पैरता ही डीगी बदे तो बाईज बदे। अन्ना आप डीगी बद जावे। तो बा केड़ी वे जकन बा खाई जावे। बा कियो रे आज तो धापोड़ा हाई जा। एन भेड़िया रे थे पाछा उड़। मैं थाने याद करूं उन टाइम I. है के मैं याद करूं नी, उन टाइम थे आ जाजो। तो बा तो भला फिरने घूमने जावे। बे टाबर उठ न बो एक लड़को होशियार हो, बो लारू आयो जो। बो हुणतो ऊबो बो। नींद ली कोनी। बो कियो रे, ए मंत्र तो मैं पढ़ लेऊं। मैं ही पढ़ लेऊं के आप बोलिए जो टाबर होशियार वे बू। तो बातां केवां न, बातां केवां न, अपार याद रेवे न कंठा। ज्यों बो लड़को कियो मैं पढ़। बो लड़को पढ़िया बू बे मंत्र, बा तो घूमने फिरने गी। एन के दो भेड़िया आया नीचा। नीचा आवता पाण पगां में पगरिया बण है। बे फेरिया बो लड़को। लड़को फेरियो न डीगो बदियो तो बोईज बदियो। के बू एकदम बो शक्तिवान बणियो। डीगो डीगो बणियो न कियो रे हुता काई, उठो बेन भाई दोनों थे के। बिन राजा रे कंवर ने कियो, एन आपरी बेन ने कियो, के थे उठ, हटके बारे आओ रा के। हैं के हटके बारे आओ, हमार जादूगरनी आजी। अपारा पैंकड़ बोलाई। जित्ती कित्ती जादूगरी है जो कुछ मार कने है के। हैं के मार कने है। बिन कने हाल की कोनी। के बू बे बारे आया दौड़ दौड़ दोनों लई। राजकुमार बिनी बेन आया बू न बा काढ़ी तलवार मायनू। तो तलवार काढ़ न बू बिन गुफा रे माथे ठोकी। हेन हेंग बळ भस्म हे। जिता किता जादू हादू हा जको। एन बा जादूगरणी कांकड़ में बाळ है। तो कियो हमें चिंता मती करो। के हैं राजकुमार थारो घर जाणे? के हाँ घर जाणूं। दिन उगो। तो कियो चिंता मती करो, थे बेन भी मारे घरे हाल। हैं के मारे घरे हाल जाओ थे। एन थाने थे लेवो जित्तो म्हारा पापा जी कन पइया दिराय, म्हारा बाबोसा कन। मैं एकाएक राजकुमार। वो 6-7 दिन रो उठे गुफा में झिल्योड़ो हूँ। एने उठे रावळा में जको हाय तिराय, हाय तिराय मचेड़ी। हात राणियां रे एड़ो जो एकाएक लड़को होयोड़ो एक राणी रे। हातां रे कोनी आ। बाळ में कोई बच्चो। हमें बू बे तीनों ही जावे। तीनों ही जावे ने हाको हुयो रे राजकुमार आईगो, राजकुमार आईगो। गाँव में बो तो बो दौड़े ने बो दौड़ ने बो दौड़े, पड़े ने गुड़े ने उतले ने उठे बधाई देवने जा राजा साहब ने। तो राजा साहब रे फूंबा पाणी निचोवे बू। एने बे राणियां पड़ी बीमार, 6-6, 7 दिन रोटी अन्न रो कोई ले कोनी। तो क्यों मिसकरियां करो रे, आगा जतरो आगे तो के मरा दोरा चीरा लगोड़ा माथे लूण क्यों नाखो? के बाबोसा लूण नी नाखां, ठाकर सा लूण नी नाखां। थां मुंडो देखो काढो, गया तो राजकुमार एक न आया तीन के। हैं के तीन आया। तो राजा ने री आवे, राजा के रे तीन आया जण बेस लेन गया म्हारा कंवर ने, बाने मार दो हाथाळा ने। हैं के बाने हाथाळा ने मार दो, आऊं दो ही मती माई। म्हारा एक कंवर ने आऊं दो, म्हारा कंवर ने 7 दिन ही आ लेगा ने। तो कियो बे तो एंदा है, के एंदा हो ने भली हेंदा हो। तो बे आया बू हामी दौड़ संतरी मंत्री, कियो भाई यां दोनां ने मारां। राजा रो कंवर कियो कुण आदेश दियो? के थारा पिताजी दियो। के मने तो ए खुद बचा लेन आयो है, केड़ा पिताजी रो आदेश है? के नी भाई, मैं तो मारां। थारा पिताजी कियो के कोई हाथ लगाई दियो नी, तो पिताजी तो मारता मारता मारेला। थाने तोप रे मुंडे उड़ाई दूला, घाणी में घाल पील दूला, बेन बेर कोई हाथ लगाई दियो तो। राजकुमार कियो, जद बाने डर लागो के भाई ओ राजा रो लड़को होई कम कोनी। एने हमारा आपां घाणिया चीकणी कराए। ओए पछे कट जाए, पछे मार देवां। हालन तो दो रावळा में, तो बे टाबरिया डरिया। कियो राजकुमार थाने बंचाई देना, म्हाने कुण बंचाई? के रे थे चिंता मती करो, वो बात कां जो कोई जीव दुख पावे। पुराने टेम री बात है वो, हकीकत में हुई बात। तो कियो थे डरो मती, थाने मैं बचाऊं, एन मैं रेऊं ज्यूं थाने, थे चिंता मती करो। तो बू बे लेन गया, बे राणियां हाथों ही बू उठी। एकदम बाने तो जोश आयो के म्हारो लड़को आएगो। एन बाप ही बैठा है। बाप उठता ही कियो रे, आने दोयां रा मुंडा मती बताओ, म्हारो कंवर ने मने लान दे। तो कियो पिताजी, आ यूं क्यूंकर बोलो हो? के क्यों बेटा? के अण पाणी मैं घरे आयो हूँ, ने थे भूल जाता बेटा ने। कदी भूलता, ए लड़को लड़की नी आवता नी, तो मने तो जादूगरणी खाई राक्षसणी। एने राजी हिया, राजा साहब रे, मैं तो हमार मराय, एने पाप रो घर कर देतो। तो बू बे राजा राजी हिया। राजा कियो रे, मुंडा मांगे नी जिता ने लड़का ने लड़की ने धन दे। रिपिया बख्शो, एन ठाट पाट इन घर पहुंचाओ के। बाने कियो थे अठे रह सको? के मैं अठे नी रहा। के जणा? के म्हारे घरे गांव पहुंचाओ, थारे गांव जाणो, नाव पतो बताओ जण वो हरेक ही पतो लगाई ले, तो थोड़ो आगो पड़तो। नाव पतो बताई, कियो हाजरिया परजा? के हाँ। के रिपिया री बोरियां नाख दो, एन बैलगाड़ियां जोताई दो, न घरे पहुंचान आवो के। हैं के घरे पहुंचान। हमें बू बैलगाड़ियां जोत, बढ़िया हाथी घोड़ा रथ पालकी, लड़का ने बाण मायने स्वागत करियो इतो तो बे हातू राणियां, एने राजा साहब, एने हीरा पन्ना ड्रेसां फेराई, एने बाने बीर कियो जाओ भाई, एने घरे पहुंचान आवो, ए आपां रे अठे रे कोनी। तो बे ठाकर सा कई कियो भाई जठे रेवो नी, छो रेवता, पण मारू एकर तो 12 महीना मिलने आजो थे। वो राजकुमार के मैं पुगान आऊं, तो बेटा पहुंचाया के। हमें बू ए हाथी घोड़ा ने ढोल नगारा बाजे ने आपरे गामे ले जावे। धके मुई माँ तो आपरी रची मची बैठी। बाप जको होच कर कर एड़ो हे। बाप के रे भला भगवान, केड़ी माँ मरी, एने मारा बिचिया हूँ छोड़या। एड़ी लुगाई नी लावतो मारा बिचिया तो मारा कन रेवता। तो वो गांव रा ओळखता था नी बिन लड़को ने लड़की ने। गांव रा देख्या रे के इत्ता हाथी रे कुंबला माथे बैठा। एन यूं बैठा दोनों लड़को लड़की इत्ता फूटरा ने आया कठूं है। एन कठे हा देख्या तो हीरा पन्ना ड्रेस पहरने धन माल लियोड़ो। एन राजकुमार बैठो बड़े हाथे, और राजा रजोड़ो आया कठी। तो बे जान कियो थार लड़को लड़की आया। मारे तो हवा हेर रो खाडो पड़। माँ के मैं तो जाणे मरगा हैला, कटगा हैला, बढगा हैला। नार वगैरह खाई लिया, बे बड़ा छाती माथे मूंग दळने आय। एने बाप वो राजी हियो। ए भला भगवान, बड़ा मुंडो तो देखियो अपार लड़का लड़की रो। तो कियो हाथी घोड़ा पालकी कई है वाण हाथे तो। जण बाप जाणियो कोई राजा रजवाड़ा रा टाबर जावे, अपणा कुण आवे अठे? के झूठ नी बोलां, थारा लड़को लड़की है। बारे आन तो देखो, बारे आन देखे बू हाच माच लड़को लड़की है, हीरा पन्ना ड्रेसा फेरने, है ना, होनो चांदी न गहना न हाथी घोड़ा। क्यों पूछो बातां? देखिया न के बो लड़को बू आवे हामी दौड़, बाप रे नीचो लुळियो, माँ रे नीचो लुळियो, लड़की लुळी, बाई लुळिया। तो कियो रे बेटा, आप इतो हीरा पन्ना कठूं लेन आया, कुण ड्रेसा फेराई? एन थाने मैं कांकड़ में छोड़न आई। तो बाप गळे लेन मिलियो बू। एन माँ हमें धन देखे जण क्यों नी लुळे? धन देखियो न माँ बू छाती रे चेपियो न बोपा डपरिया करनी हरू हुई न रोवे न रिंके न, हे बेटा थे कठे गिया न कठे नी गिया। एन थाणे बिना म्हारे तो दोनों हा नी रे। जण राजकुमार जाणियो के भाई अपारा माइत बाप है, जड़ जड़ इने माइत बाप। वो लड़को लड़की इता हमजे ना बू, पण बे दुख बतायो राजकुमार ने, पण बे दुख आपरो नी बतायो के भाई मारी माँ एड़ी है। बे तो खुद कियो मैं तो भटकगा। इता हमजे ना लड़का, तो बू हीरा न पन्ना न बे बोरियां भरेड़ी देखी, वे तो सिक्का चांदी रा। तो कियो पिताजी, ये मने कठे उतारना? के अरे बेटा, कोई चोरी करी, घाट फाड़ी, बाट फाड़ी, इतो कठूं लाया? इतो बेन भाई कठूं? माँ राजी राजी दौड़े कणे तो कहीं झूंपड़ी में ढिगालो, कणे के अठे छपरिया में ढिगालो। ए बेटा अठे आवो, अठे लावो, अठे लावो, यूं करे। हेन राजी हिया तो बे हिया। बू बे तो धन माल हगळो ढिगाळ। एने माँ रो काळजो ठंडो हे। इतो ठंडो हियो काळजो ओळा हीरको। हेन राजकुमार आछी तरह के रोटी जीमो, साग सब्जी बणावां, जावो ही दो। तो राजकुमार के भाई म्हारे रोटी जीमणी कोनी, ए थारे लड़को न आ थारी लड़की न ओए हीरा पन्ना, ए म्हारे पिताजी दिया, म्हारी मौत बचाई के, आपरी मौत बचाई न म्हारी। बा माँ देखे रे भला भगवान इतनी कम अवस्था में कीकर मौत बचाई? तो कियो पछे पूछां, आ नी अपारो पाछो धन माल ले जाला। तो बे तो आपरे ढिगाळ हगळी सेना पाछी जाती। हमें बे माँ बात बताई पिताजी ने। एन बा माँ राजी हुई के भला भगवान, क्यों तो मैं काढूं कांकड़ में, न्याय लेगी काढी जण इतो धन माल आय, हात पीढ़ी रो धन आय। तो बू पछे माजी रो काळजो ठंडो हुयो। केवत में के माई पीछे खाई बत्ती वे। जको बाने तो हमें रिप्या टका लान दे दिया, जण काळजो ठंडो हे। पछे लड़का ने लड़की ने कठे तो बाणू ने कठे उठाणू। पछे घणो ही तो लाड प्यार राख्यो, घणा ही होरा राख्या, पनाया, पताया, घणो ही डंक डायजो दियो। एने बढ़िया मेल माळिया बणाया, एने गांव में वारे वाह हेगी। एने बू अठे मारी बात पूरी हेगी।